कीरा ह नी दिखत, जांगर ह टूट गे। ये टूरा घलोक ह ना, डौकी मेड़ा हो गे। ये दे, कीरा ह नी दिखत हे। खाहू रे कीरा के मुंह खा जाए। अरे खुशी रह बेटी, खुशी रह, कतका जुवार के रेंगे रहे बेटी। बिहनिया के निकले रहेन वो। Oh no! अरे, के जाथस या? बस में आए हंव, ओकर ले आत हंव रेंगत। गलत कहात हंव, ओकर ले कहात हंव। पानी दे दाई, पानी दे, बड़ प्यास लगा। ये मालती, पानी लान वो। आओ। सब बने बने हो? सब बढ़िया, बढ़िया तो बेटी। फोन लगा रहे हैं तो कैसे नहीं उठा? अउ सब बने बने दीदी? हाँ। क्या? बैठ, मैं चाय बनात हंव। भूख घलो लागत हे। हाँ, हाँ, खाना बना। वो पठेरा म दूध हवे, तेला बनाबे, लाय कहा झन बना डाल। हाँ, दाई। Oh no! भाई कहाँ हे? वही खेत डाल आए तो नहीं, मोर पता नहीं है बेटी, पूछे ना कौन मोर वो। बने बुखार उतरिस वो दिन तोला, गोली खाता है। हाँ, उतर गे। वो तोर बताए गोली बेटी, रट ले लगथे। दिक्कत है दाई लेकिन। काय करहूँ बेटी, करम के भुगतना भोगत। का हो गे वो? का हो गे? अब्बड़ टेंशन। जब ले डोकरा गे हे नी, घुना खात हे शरीर। त अब्बड़ टेंशन लेथस दाई। ये मेकरी ताना ऊपर ताना मारत हे बेटी। काबर तक ते चुप रहे करना वो? Oh no! तोला का जरूरत हे टेंशन लेके? वो जाने ओकर काम जाने। या, कतका बेर आए हो? या, अभी जे आए हंव भैया, 10 मिनट हो गे। खेत तो चालू हो गे वो। खेत आ गे रे। कति धान ले आ? खेत तो करिस हो। देखे कर गोठ ले दे। तब हड़िया का चाल है, सर, इसलिए तो बेटी, इसलिए तो वो। गेरी दाई गेरी से ते का टेंशन कैसे गोठिया रे? Oh no! मैं कैसे गोठिया बता? हमेशा झगड़ा काइन खोजत रहत हे का वो? सियान हो गे भाई, ते टेंशन मत ले। काय सियान हो गे? एकदम, एकदम पता नहीं, मरना होतिस ते मर जातिस। Oh no! आज राम शब्द नहीं बोलो रे, मैं नहीं बोलो, नहीं बोलो, नहीं बोलो बेटी, मैं, मोर बोले के जरूरत नहीं है घर में। अउ ये घर के कहानी ला ओला बताया आप सब ला। ते कौआ झन गोठिया कर रे। Oh no! ओला जहर महुरा दे दो बेटा, सदक लिए चले जाओ। समझाओ। का इसने करथे दाई? ये देखे, एक बात ला सहत हे बेटा, ये जन्माए हो, 10-10 महीना कोख में राखे हो, एक शब्द नहीं सह सकत हे। Oh no! मोला यही टेंशन के सेती इहाँ नहीं आल भाई। का करूँ बेटी? त वो चुप रहे का ना, वो जाने ओकर खेत खार ओकर घर दुआर। Oh no! ये बढ़िया उपास रहे बर आए हस बेटी, बढ़िया सुंदर उपास रहे, कमरछठ उपास ला तेला जानथों। मैं तो रहूँ ओकरे सेती त आए हूँ। हो, ओ, पैसा कौड़ी राखे हो, तेला लेग जाबे, लेग जाबे। ओकर भोभा नहीं भरो का। चल बेटी, पर्ची धार बैठो हो। चल, पंखा। पंखा माथे। गरम आथे, चल। लोटा धर लो का दाई? धर ले, धर ले। Oh no! सुन बेटी, काली कमरछठ रहू, अपने खा लेबे तान के, भूख झन मरत रहे। नहीं लगे, नहीं तो 4-5 बजे खा लेथे कमरछठ। Oh no! दीदी, एक चाय। तो एक ही ठन कैसे ना? ये तो नहीं हिस्सा दादा। Oh no! बारा भील खंडदारी, तोरे वाला ला। मोर बर खांग दिस भाई। सुगर है कि नहीं तो दीदी? Oh no! नहीं, यही हम सुगर रहन ते कहीं रहन। का मतलब तोला चाय से? का बर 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 चिल्लात हस वो? सुगर है, सुगर तोला। त का हो गे बेटा, मैं सुगर हूँ तेरे? का हो गे? कहूँ देख मारी मर गे। सुगर बीमारी है तोला, महासमुंद में चेक करवाए गे रहे तो सुगर बीमारी निकल गे, तो चाय नहीं पीना है कि तो इसने मार दो काले ला रे। सुगर बीमारी कथे बेटी। देखा, कितना पी लेबे, काय होई? एक कन पी ले, का होई? ऐसे छोड़ देबे कर इलाज पानी बा। पिया दे चाय। तोर दाई है। नहीं, नहीं पियो बेटी, नहीं, नहीं पियो, बहू नहीं पियो। Oh no! नहीं पियो बेटी, पी। और सुन ना जी। काय? काली उपास रहो तो आज कनी खाए पिए के ला दे तो खा ले। ओहो, काली उपास रहना मतलब हो। काली के खाना ला आज खा के। ताओ तो दीदी घलो आके कैसे अरे, तब सब बनही, लेकिन अभी उपास धास में कुछ मत बात करो भाई, तुमन इसमें खाए पिए के। ले त लुगरा तुमन ला देबे काली। उपास तो अभी पूरा नहीं होए, वो लुगरा चेंद्र कोट कोटिया तो। काली पूजा करे जाबो त नहीं पहिरबो जी। अभी एक दिन है ना। हाँ। अरे टूरा, एकर का जानदारी लान देबे, का हो जाई रे? झगड़ई, झगड़ई, गोठिया डरत हस मन, नोनी आए, नोनी सुनाथस का रे? पैसा तीन धरे हस, पैसा दे। पैसा, पैसा का? धान चाउर के पैसा ला तीन धरथस, पैसा दे ना वो। एक दिन के उपास एक दिन पैसा नहीं होय, धरास हे लेके ओला छुट्टू, ओला छुट्टू के बदनाम करथस मोला रे। Oh no! पैसा धराथस भारी। अरे दाई, मैं बतात हूँ, एक दिन के उपास में काबर दुनिया भर के खर्चा करबो? Oh no! हैं? एक ठन उपास हे, अभी कई ठन उपास हे वो, पूरा सावन, भादो, कुमार तक। त का होगे बेटा? भाई, ओतका दिन में ऐसे बेटी एक ठन लुगरा त लान देबे, त का होही रे चंडाल? ले लान दूँ, ठीक हे, लान दूँ, पैसा होही ते दे। ओ दिन निराश्रित के घलो झोंके रहेंव, तहू ला तो ले गे रे परलोकिया, अउ मुँह के पैसा, पैसा। मारो रे, तुमन मर जाओ। ए दाई, सुन ना, बियासी वासी करे बर मोर करा कपड़ा उपड़ा कहीं नहीं हे, ये दे। एमे के ना, एक बित्ता काट दे रबे दे। एती, एती। एमे के एक बित्ता काट के राख देबे। ये कैसे गोठियाथस? काट दे रबे ना, मैं वो कहूँ, हम जात हूँ। अरे मोला नहीं मुसरे रे बेटा। अरे मंगा हे तेकर बर जात हूँ मैं। कैसे होगे, मोहिल बुता तियारे बर कथे। Oh no! आई, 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 ये बेटी, ते का बाहर था तू? कहाँ हे वो महारानी हे? अब आ, बहू! ले ना बाहर दे। आई, राखे ला। कहाँ हे वो? वही कमरा। आई, उपास धास आवास, ओकर हाथ हे टूटे हुए, हाथ गोड़ हे, नहीं चलत हे। अब वो हटी त मोला का बरे, हाथ देखत हे, एती छबाई नहीं, ओती छबाई नहीं, अतना पहले नहीं बोल सके। काला बताओ बेटी, वो टूरा मैट्रिक पढ़े, मैट्रिक पढ़े, मेटा से देखा था। बने पढ़ैया लिखैया बहू मांगे हा, एती घर छबाय नहीं हे, ओती गोबर पानी में लीप देती, तिहार बार हरे, त ओती परे हे। अब काला कोठिया में। तोरे हिस्सा करत होही, मैं जानत हूँ। हाँ, कोन हाथ टूट गे? सगा हे, ते लइका ल बाहर बात हे। ते नहीं बाहर ते। अंदर में काम करत रहे दाई। बाहर दे थोक। अब ओती छबाय घलो नहीं हे, ओती चूल्हा उकले परे हे। काला नहीं रुकल ही वो। बाहर जल्दी, जल्दी। हाँ दाई। अरे यार, ये दई घलो दिमाग खराब कर देथे यार, दिमाग। ये दे ना, ये कनी केहे कर देवे कि हाँ, ततकी लेहे नहीं करे, बड़ा विचित्र हे अपन आप वहाँ दुनिया भर के। ए, ए, काय? ये ना एक बित्ता हे कर देवे, इधर। मैं हम तोर दाई मारे मरा फैलान काम कर करके। अरे तू कर देवे, हाँ, कर देवे, मैं हाथ हूँ। सब कुछ हमके काम ला करत रहो। इही जगह, इही जगह मारही, कतका देर। या, ए सुनीता। हाँ भैया। नीच काटे हे रे मन रे, एकरे पाय के मैं ऐसी तैसी करथों। तई उसने, अउ तोर भौजी घलो उसने रे। एक बित्ता काट देबे बहिनी, अउ एला जोड़ देबे रे। अच्छा, बड़े हाँ, मोड़ देबे, ओ एला दे, हाँ, बड़े होथे। बियासी वासी करे बर हे ना। हाँ, ले, ले, ले। तो कोन जनी? अरे जा, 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 मलवा डालो, मशीन चलाथस तेहा। मैं वो बइला मन ला देख के आत हूँ। ले, चल, ठीक। या, ये बाल्टी अउ थारी दाई मांज देबे कहिस, दाई के ला मानो, भाई के ला मानो, एला। अतका बेर नहीं मांजे, दे, ये लिखी, हाँ। ठीक है, हम कहाँ थे? आई, आई बेटी, ते कैसे मांजत हस वो? त नहीं मांजी त कैसे करहूँ, परे त। आई, वो पास दास आवत हो, वो महारानी कहाँ है? वही ऊपर रूम में। आई बहू, बहू। हाँ दाई। आई, एक दिन बाद बेटी सगा है, मरवा ना बे वाला। खाना बना दो दाई अंदर में। खाना बना, तन मांज चले ला। हाँ, दे दे दे। मैं मांजत। त दाई कथे त मान दे कर, तन काबर पर पढ़ाई पर आ बेटी, आ, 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 एती आ बैठो, आ। मारू पा दास आवे कमवा डारा। परे से घर दुआर चोरो बोरो बर्तन भाड़ा, दाई बात ला मानना तो नहीं। भाई, एला काटे बर कहे हे। बस, ये जो काट दे। Oh no! देखत हस, सब सुंदर सुंदर पड़े हे। जब ले वो नोनी आए हे, तले कमात हे, वो महारानी कहाँ खुश रहे? ए, ये बाबू हो काटे के हेरी से एक बीता, यहू ही कर पड़े हे भगवान। देख, तू देख कैसे होते रे, तू। नहीं, ये काट देथों। दाई! दाई वो! दाई! Oh no! घर के कोई नहीं है यार, माँ कसम। साले कहूँ तहाँ ले आवे जावे ना, समझ में नहीं आए मतलब घर के मतलब। सब अपन टेंशन में भुला रखे भाई। साले ला का बताऊं, वो फुलपान ला ये करके दे दी कहात हों, ये तो साले ना, ये दे मतलब मोड़ मोड़ के मैं मर जात हों, ये करे बा। कहाँ है? Oh no! कहाँ रे ओकर? यार, का बताऊं? अब दिमाग में टेंशन। अरे यार, मुन्ने! मुन्ने! ए दाई! ए भगवान, माँ कसम, मोर घर के हालत कैसे हो गए, समझ नहीं आए। ये साले मोरे फुल पैंट जैसे लागथे है, एला काटे बर दे रहे हों मैं। माँ कसम, 1700 के फुल पैंट है भाई। यहाँ 1700 के फुल पैंट ला साले मैं अलवा जलवा मोड़ मुड़ा के बना दे हूँ, एक आध बित्ता काट के कहा दे हूँ, ये साले मन पूरा जान ला गायब कर दे हैं। अबे ये मुन्नी! Oh no! ये क्या? देख ले, ते पहिरबे, तोला पहिराओं। 1700 के फुल पैंट हे साले। त ये दिन नहीं काटे हो। आधा कहाँ है एकर? ए, सुनीता! ए, नहीं! काय हो गे बेटा? ये तो एक बित्ता काटे के काटे हों गा। एक बित्ता काटे है? Oh no! भगवान कसम, नाप के काटे हैं बेटा, नाप ले। भगवान कसम खा तो। ये का कारण है सब है ना? साले 1700 के फुल पैंट ला दिमाग खराब। काटे हो, ये दे, बहुत काटे हो, ये दे। का बताओ रे, माँ कसम, ये वाला ना, साला भूंज देतिस तैसे लागथे। ये, एला कैसे करो मैं, हैं? एला कैसे करो? एला कति करा पहिरो, अइसने पहिरो, अइसे, अइसे, एला अइसे पहिरो। अरे, करम छड़ा, ये गलती तोरे हमारे रे। नहीं, अइसे पहिरो का तू, अइसे तैसी हो, अइसे पहिरो का, एला अइसे, हैं? अइसे कर लो, अब अइसे कर लो, हैं? अब एला तैं पहिर ले, तैसी, अउ एला, का हो पहिर ले, अब मैं अइसे अरे, अरे, करम छड़ा, मोला बित्ता काटे के हे बेटा। काटे नहीं काटे हो रे। हाँ, एक बित्ता काटे है। Oh no! हाँ, ओकर बाद में। अब कोनो कहे हो भैया? हाँ, अब कहे तो हाँ, ये छोड़ दे रहे हो कर। तो ये दई छोड़ दे कि ओला कहे हो? अब वो एक बित्ता काट दी। Oh no! ये वो एक बित्ता काट दी। और पूरा घर बिगड़ गया। सही में पूरा घर बिगड़ गया। बिगड़ गया, तीनों झन ला एक बित्ता काटे के हे, बेटा एक बित्ता काटे हे, हमर का गलती होइस रे? समझदारी से काटथे कोई? दिमाग खराब करत हस। Oh shit! अरे बेटा। ते कतका देर काटे तल? भैया मोला कह रही, सब मैं काटे हूँ। वो दे देख, वो दे देख। Oh no! अरे सब झन ला कह रहे हो, त मोरो तो कुछु नापा जोखा होही रे। अतकी बड़ा हो जाई। हैं? अतकी बड़ा हो जाई। तोर तो दोहन दोहन, एती, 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 भाई, एती आ ना। ये पहिरी। महूँ तो कह रहे काटे बर। Oh no! तहूँ कह रहे हो, पूरा गांव वाला अभी मैं रखा रही सो हा, त काट दे महूँ हा। अरे समझदारी के नाम के तोर करा समझदारी नहीं है, तोर करा। अतका तो हमन मया करथन बेटा, हाँ, तोर बात ला मान मान के कर बित्ता काटे। नहीं कर देते, उहुल गारी देते, उहुल गारी देते। पहले काटे हम तो। और पूरा गांव भर ला काटे का देते तो ओकर कहीं नहीं मानती ना मोर। गांव का मेरे घर के राहत ले। घर के राहत ले, घर के मन तो मोर धनिया बोत हो। दिमाग खराब करे हो, बाकी में तुमन उपास नहीं हो, उपास हो, फिर तुम्हर मन के कोई अक्कल नहीं है। Oh no! भगवान तुम्हारा कोई अक्कल नहीं दे। मेन बात तुमन ना टेंशन में रहो हमेशा। Oh no! ते ओकर बर जाथा, बहू ला बहू सही नहीं समझा, बेटी ला वहाँ चढ़ा था सर में। बेटी तोर काम है, धुन तोर बहू काम है। Oh shit! मैं तोर सही नहीं कहा बहिनी, ना मोर सही नहीं। Oh no! सही बात है। ये घर में ना बिल्कुल महाराज महाराज बुला के पूजा पाठ करवाओ और तुम्हारा आज कमरछठ के पूजा ला बने देख ताक के करो, मैं जात हूँ। Oh no! हाँ। ए बेटा, सत बात में कहा था, जा बल के पंडित ला बुला के लान। ये बता दे, करवा के लाके सही बात, हमारा घर बिगड़ गया बेटा। Oh no! बिगड़ गया। घर नहीं बिगड़े, तुमन बिगड़े हो। सब तुमन बिगड़े। बिगाड़े के काम। हाँ। बिगाड़े के है हमारा। तब बिगड़े हम जाते कमी हो गए बेटा। हाँ, बिगाड़ी तुमन ला। तुहर मन के मति भ्रष्ट हो गए। अब तुमन ये करो। महाराज ला बुला बेटा। महाराज ला बुलाहूँ तो ओहू ला अच्छा से राखूँ, नहीं तो ओहू कुटी कुटी मत काट दूँ। नहीं काटन रे, नहीं काटन। बोल हलषष्ठी मैया की जय। कमरछठ मैया की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा स्वाहा स्वधा नमोस्तुते। फूल पान गुलाल आदि सब लगाओ भगवान। बोल कमरछठ मैया की जय। बहुत सुंदर। सुंदर आज दाई बहिनी मन ह, सब आप मन ह लोग लइका खातिर आज उपास रहे हो कमरछठ के। जा करके सुग्घर घर में पूजा पाठ कर लहू, एकर हो गे हे। अउ जाके पानी पोतकी ला लोग लइका के पीठ में छे घांव चुवाहू बहिनी हो, दीदी हो। अउ सुंदर पसहर चाउर के अउ बिना नांगर के जोते साग पान के सुग्घर भोग लगाहू अउ तुंहर जीवन में सबके मनोकामना पूरा हो, अइसे आशीर्वाद भगवान से मांगत। बोल दुर्गा मैया की जय। षष्ठी मैया की जय। सियावर रामचंद्र की जय। गांव के समस्त देवी देवता की जय। शंकर भगवान की जय। हर हर महादेव। जय।